श्रीपाद श्रीवल्लभत्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवाधिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकृते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। त्वं नो माता त्वं पिता त्वधीपस्त्वं त्राता योगक्षेमकृतसद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। पापं तापं व्याधिं माधिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदन्यं त्रातारं नो वीक्षैषास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। नान्यस्त्राता नापि दाता न भरता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्संगाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिं चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। श्लोक पंचकमेतदो लोकमङ्गलवर्धनं प्रपटे नियतो भक्त्या स श्रीदत्त प्रियो भवेत्। इति श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी विरचितं श्रीदत्तात्रेय स्तोत्रं सम्पूर्णम्। श्रीपाद श्रीवल्लभत्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवाधिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकृते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। त्वं नो माता त्वं पिता त्वधीपस्त्वं त्राता योगक्षेमकृतसद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। पापं तापं व्याधिं माधिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदन्यं त्रातारं नो वीक्षैषास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। नान्यस्त्राता नापि दाता न भरता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्संगाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिं चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। श्लोक पंचकमेतदो लोकमङ्गलवर्धनं प्रपटे नियतो भक्त्या स श्रीदत्त प्रियो भवेत्। इति श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी विरचितं श्रीदत्तात्रेय स्तोत्रं सम्पूर्णम्। श्रीपाद श्रीवल्लभत्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवाधिदेव भावग्राह्य क्लेशहारिन् सुकृते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। त्वं नो माता त्वं पिता त्वधीपस्त्वं त्राता योगक्षेमकृतसद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। पापं तापं व्याधिं माधिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदन्यं त्रातारं नो वीक्षैषास्तजुर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। नान्यस्त्राता नापि दाता न भरता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रयानुग्रहं पूर्णराते
घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्संगाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिं चाखिलानन्दमुरते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते श्लोकपञ्चकमेतदो लोकमङ्गलवर्धनं प्रपटे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् इति श्रीवासुदेवानन्द सरस्वती स्वामी विरचितं श्रीदत्तात्रेयस्तोत्रं सम्पूर्णम् श्रीपादश्रीवल्लभत्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवाधिदेव भावग्राह्यक्लेशहारिन् सुकृते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते त्वं नो माता त्वं पिता प्तोऽधीपस्त्वं त्राता योगक्षेमकृतसद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते पापं तापं व्याधिं माधिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदन्यं त्रातारं नो वीक्षैषास्तजुरते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते नान्यस्त्राता नापि दाता न भरता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्संगाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिं चाखिलानन्दमुरते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते श्लोकपञ्चकमेतदो लोकमङ्गलवर्धनं प्रपटे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् इति श्रीवासुदेवानन्द सरस्वती स्वामी विरचितं श्रीदत्तात्रेयस्तोत्रं सम्पूर्णम् श्रीपादश्रीवल्लभत्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवाधिदेव भावग्राह्यक्लेशहारिन् सुकृते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते त्वं नो माता त्वं पिता प्तोऽधीपस्त्वं त्राता योगक्षेमकृतसद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते पापं तापं व्याधिं माधिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदन्यं त्रातारं नो वीक्षैषास्तजुरते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते नान्यस्त्राता नापि दाता न भरता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्संगाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिं चाखिलानन्दमुरते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते श्लोकपञ्चकमेतदो लोकमङ्गलवर्धनं प्रपटे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् इति श्रीवासुदेवानन्द सरस्वती स्वामी विरचितं श्रीदत्तात्रेयस्तोत्रं सम्पूर्णम् श्रीपादश्रीवल्लभत्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवाधिदेव भावग्राह्यक्लेशहारिन् सुकृते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते त्वं नो माता त्वं पिता प्तोऽधीपस्त्वं
त्राता योगक्षेमकृतसद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते पापं तापं व्याधिं माधिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदन्यं त्रातारं नो वीक्षैषास्त्यजुरते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते नान्यस्त्राता नापि दाता न भरता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्संगाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिं चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते श्लोकपञ्चकमेतदो लोकमङ्गलवर्धनं प्रपटे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् इति श्रीवासुदेवानन्द सरस्वती स्वामी विरचितं श्रीदत्तात्रेयस्तोत्रं सम्पूर्णम् श्रीपादश्रीवल्लभत्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवाधिदेव भावग्राह्यक्लेशहारिन् सुकृते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते त्वं नो माता त्वं पिता त्वधीपस्त्वं त्राता योगक्षेमकृतसद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते पापं तापं व्याधिं माधिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदन्यं त्रातारं नो वीक्षैषास्त्यजुरते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते नान्यस्त्राता नापि दाता न भरता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्संगाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिं चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते श्लोकपञ्चकमेतदो लोकमङ्गलवर्धनं प्रपटे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् इति श्रीवासुदेवानन्द सरस्वती स्वामी विरचितं श्रीदत्तात्रेयस्तोत्रं सम्पूर्णम् श्रीपादश्रीवल्लभत्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवाधिदेव भावग्राह्यक्लेशहारिन् सुकृते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते त्वं नो माता त्वं पिता त्वधीपस्त्वं त्राता योगक्षेमकृतसद्गुरुस्त्वं त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते पापं तापं व्याधिं माधिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदन्यं त्रातारं नो वीक्षैषास्त्यजुरते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते नान्यस्त्राता नापि दाता न भरता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्संगाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिं चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते
श्लोकपञ्चकमेत्यदो लोकमङ्गलवर्धनम् प्रपटे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत्। इति श्रीवासुदेवानन्द सरस्वती स्वामी विरचितं श्रीदत्तात्रेयस्तोत्रम् सम्पूर्णम्। श्रीपादश्रीवल्लभत्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवाधिदेव। भावग्राह्यक्लेशहारिन् सुकृते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। त्वं नो माता त्वं पिता त्वधीपस्त्वं त्राता योगक्षेमकृतसद्गुरुस्त्वं। त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। पापं तापं व्याधिं माधिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदन्यं। त्रातारं नो वीक्षैषास्तजुरते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। नान्यस्त्राता नापि दाता न भरता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता। कुर्वात्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं। भावासक्तिं चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। श्लोकपञ्चकमेत्यदो लोकमङ्गलवर्धनम् प्रपटे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत्। इति श्रीवासुदेवानन्द सरस्वती स्वामी विरचितं श्रीदत्तात्रेयस्तोत्रम् सम्पूर्णम्। श्रीपादश्रीवल्लभत्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवाधिदेव। भावग्राह्यक्लेशहारिन् सुकृते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। त्वं नो माता त्वं पिता त्वधीपस्त्वं त्राता योगक्षेमकृतसद्गुरुस्त्वं। त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। पापं तापं व्याधिं माधिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदन्यं। त्रातारं नो वीक्षैषास्तजुरते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। नान्यस्त्राता नापि दाता न भरता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता। कुर्वात्रयानुग्रहं पूर्णराते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्सङ्गाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं। भावासक्तिं चाखिलानन्दमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। श्लोकपञ्चकमेत्यदो लोकमङ्गलवर्धनम् प्रपटे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत्। इति श्रीवासुदेवानन्द सरस्वती स्वामी विरचितं श्रीदत्तात्रेयस्तोत्रम् सम्पूर्णम्। श्रीपादश्रीवल्लभत्वं सदैव श्रीदत्तास्मान् पाहि देवाधिदेव। भावग्राह्यक्लेशहारिन् सुकृते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। त्वं नो माता त्वं पिता त्वधीपस्त्वं त्राता योगक्षेमकृतसद्गुरुस्त्वं। त्वं सर्वस्वं नो प्रभो विश्वमूर्ते घोरात् कष्टादुद्धरास्मान् नमस्ते। पापं तापं व्याधिं माधिं च दैन्यं भीतिं क्लेशं त्वं हराशु त्वदन्यं।
त्रातारं नो वीक्षैषास्तजुरते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते नान्यस्त्राता नापि दाता न भरता त्वतो देवत्वं शरण्योकहर्ता कुर्वात्रयानुग्रहं पुनराते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते धर्मे प्रीतिं सन्मतिं देवभक्तिं सत्संगाप्तिं देहि भुक्तिं च मुक्तिं भावासक्तिं चाखिलानन्दमुरते घोरात् कष्टादुद्धरास्मानमस्ते श्लोकपञ्चकमेतदो लोकमङ्गलवर्धनं प्रपटे नियतो भक्त्या स श्रीदत्तप्रियो भवेत् इति श्रीवासुदेवानन्द सरस्वती स्वामी विरचितं श्रीदत्तात्रेयस्तोत्रं सम्पूर्णम्।